देश का संविधान का जो आर्टिकल 72 है, वो राष्ट्रपति जी के कुछ अधिकार दे है। मान ले कोनो दोषी है, कॉन्विक्ट है, हल्का जे ऊपर सजा के माफ कर दे और ओकर जे सजा, जितना दिन के सजा है से के पूरी तरह से खत्म कर दे कर भी अधिकार राष्ट्रपति जी के देवल जा है। और एक साथ ही साथ में के को उम्र कैद का सजा मिल जाए और वह ओकर अच्छा व्यवहार होते, ओकर नेचर में, ओकर चरित्र में चेंजेस आवते हैं, ओकर जे सजा के माफ करके के सामाजिक जीवन में लौटे कर अधिकार भी राष्ट्रपति जी के देवल जा है। और ओकर साथ ही साथ में जे भारत का प्रतिनिधित्व करे, लेकिन जे विदेशी देश में भारत से संबंधित कोनो जे समस्या, कोई भी भारत के प्रतिनिधित्व करे कर जे अधिकार राष्ट्रपति जी के ही देवल जा है। ओकर साथ ही साथ में जे पार्लियामेंट के द्वारा जे कोनो जे कूटनीतिक, डिप्लोमेटिक जे कोनो सिद्धांत है, अगर वो चीज़ के कोनो देश के संगे कंसल्ट करे खाए हले राष्ट्रपति के नाम से ही हुआ जाएला। और ओकर साथ ही साथ में भारत देश का जे डिफेंस है, डिफेंस का प्रधान कमांडर जो कमांड करे से राष्ट्रपति ही है के जिस तरह से इंडियन आर्मी जे एयरफोर्स कर भी मेन चीफ राष्ट्रपति ही है के और नेवी कर भी चीफ राष्ट्रपति है के। और इसी तरह से सभी तरह का जो आर्मी है, सेना है, सेकर जो पहला प्रधान कमांडर राष्ट्रपति के ही घोषित करल जा है।